दाई, एती सुन तो तेहा। काय होगे रे मोर राजा बेटा, काय होगे रे? ए, तोर राजा बेटा के बाजा बाजत हे ओ। दाई वो, मोर बर कूलर पंखा लेबे ते नहीं देवस। मैं ह काला बताओं बेटा, हमर करा कूलर पंखा ले बर पैसा कौड़ी नहीं है। अतका गर्मी करत हे, तोला दिखत नहीं हो? अई त तोर मेर तो पंखा हवे का रे? पंखा में निपोर नहीं सुतो मैं ह, साले गरम गरम हवा ला फेंकथे। दाई वो, मोर बर कूलर पंखा लेवाए बर कहा ना बाबू ला। जा ना रे, तिही कहिबे, मोर बात ला माने नहीं। ए बाबू, बाबू। काय बे, तोला का होगे अभी ले? ए बाबू, मोर बर कूलर पंखा लेबे का गा? चल बे साले, हमर जगह पैसा कौड़ी नहीं है। वाह गा निपोर के ददा, ओ टूरा दाऊ के आधा एकड़ खेत ला बेच के लिस हे ओकर बर। वाह रे खसवाहा, तोर बर आधा एकड़ जमीन ला बेचहूं बे। मोर बर ले देना बाबू, एक ठन कूलर, एक ठन खटिया मोर सुते बर। वाह रे टूरा, तोर बाप दादा मन पूरा जिंदगी ला निपटा दिन अउ तोर कूलर चाहिए। अच्छा, पहिली के सियान मन ह तो पसिया ला पी के राहत रहिस गा। काय निपोर बर खावत हो भात बासी ला? ले त ठीक है बे, तोला पैसा दूहूं कूलर ले बर। ए ददा रे, अब मस्त ठंडा ठंडा सोबो अब। अब देना त पैसा ला गा, कूलर ले बर जाहूं किथों त। अबे टकला, कैसे बेटा किशन, भारी खुश दिखत हस रे? अबे वो सब ला छोड़ ना बे, चल ना रे, कूलर ले बर जाबो रे। ए ददा रे, कब ले गोंटिया हो गेस रे? किशन भारी वहाँ कूलर पंखा ले बर जात हस। ले चल ना बे, जाबे धुन नहीं जास, तेला बता साले। अबे कदे मेरा पैसा पा लेस तेहा कूलर लूहूं किथस। अबे पैसा वैसा नहीं पाहूं रे, मोर ददा ला मांगे हब। माँ कसम भाई रे, कूलर में सोए में मजा आ जाथे रे। मस्त ठंडा ठंडा कूल कूल। अबे महूं ह बे कूलर ले बर रिसा गे रहेंव बे, त लटपट में मिलिस हे। चल ना जा, चलबो बे, कूलर लेके आबो। वाह बेटा, महूं ला काहीं कुछु खवाबे त भाई मैं जाहूं मैं ह। काबर जुटा हसन जाहूं पाछू पाछू मैं ह। ले चल ना तबे, बड़ा खवाहूं तोला। ले चल ना तबे, काकर गाड़ी में जाबो? काला बताओं भाई टकला, साहू घर के फटफटी ला मांगे रहेंव बे, त नहीं दिस, पेट्रोल डलवाबे त लेके जाबे कथे। वाह रे, तोर सतौरी ला मारों का, मोर गाड़ी छेरी के मुते में चलथे रे, तेमे फोकट में जाही ओतका धुरिया। त तोला तो बरा ला खवाहूं भाई। अबे तेहा मोला बरा खवाबे अउ मोर गाड़ी में पेट्रोल डलवाबे, तब जाहूं मैं, तब अउ जाहूं, इसन नहीं जाहूं, जा। ले चल ना त रे सारा टकला, मोर कूलर बर पैसा नहीं बाचही, तइसे लागत रे। त मैं काय करों बे, बचे चाहे झन बचे, सारा। ले चल बे, तोर गाड़ी ला निकाल। चल उतर रे, काकर दुकान में लेबो रे? चल ना बे, काकरो दुकान में, कूलर ले से मतलब। अरे कोन हो गा दुकान में गा? हाँ, हाँ बे, मैं हूँ दुकान में। तुमन हा कूलर बेचथो का गा भैया? त साले लेड़प्पा, का बनारसी बेचे बर बैठे हन का रे? किसने वाले कूलर लेबे तेहा रे? मोला ना गा भैया, ठंडा ठंडा हवा फेंकथे, तइसने कूलर चाहिए। अबे हाँ बे, जतना मोर दुकान में कूलर दिखत हे ना, वो सब ठंडा ठंडा हवा फेंकथे। कदे लेबे तेहा? देख तेहा। छोटे वाले लूहूं गा, सस्ता असन। के पैसा धर के आय हस रे? 1500 धर के आय हों गा। एती हरे, तोला 1500 वाले कूलर देखावत हब। एदे हरे 1500 वाला। बने तो दिखत हे गा, नवा असन। अबे टकला, कूलर ला लेबो का रे? मैं का जानों बे सारा, तोला सुते बर हे, तेहा देख ना बे। ए भैया, ये कूलर कतेक माइलेज देथे गा? ए कूलर ह न रे, एक बाल्टी में 4 घंटा के माइलेज देथे। कस गा, रात भर में 12 घंटा होथे, त एक बाल्टी में 4 घंटा के माइलेज देथे, त मैं ह चार बेर उठ के डालत रहूं का पानी कूलर में? अबे साले बैल बुद्धि, त तोला 1500 में कतका बड़ कूलर ला देंव बे? वाह, तभो ले 12 घंटा माइलेज वाले कूलर ला देना गा। अबे मैं ह दिमाग बतात हों ना, तइसने ते कर। तोर कूलर ह ना 12 घंटा के जगह 24 घंटा माइलेज देही। अरे सही बताना गा भैया। हाँ बे, हाँ बतात हों। तोर कूलर ला चालू करके पानी वाले बटन ला बंद कर देबे। वाह, जब पंखा के पानी वाले बटन ला चालू नहीं रही, त कहाँ के ठंडा हवा देही गा? एकरे सेती तो कहत हों बे, बड़े वाले कूलर ला ले कहिके। त बड़े वाले कूलर ला के पैसा लगाबे? हाँ, त बड़े वाले कूलर ह ना, तोला 2000 पड़ही रे। ले त ठीक है भैया, वही ला दे दे, 2000 वाले ला। अबे त गारंटी वारंटी ला पूछ ले रे, काली जुवार मोटर उड़ागे त कैसे करबे? अरे हाव गा, के महीना के गारंटी देथस गा? 2 महीना के हवे रे गारंटी ह। ले त ठीक है गा, ये ले तोर पैसा। अबे टकला, गाड़ी ला मैं ह चलाऊं का रे? नहीं बे साले, मैं ह चलावत हूँ गाड़ी ला, तेहा कूलर ला धर के बैठबे। ले त चला रे भाई, जल्दी जाबो, अब्बड़ गर्मी करत हे सारा ह। ए दाई वो, यहाँ दे मैं ह कूलर ला ला डरेंव। आई आई, के पैसा में ला हस बेटा कूलर ला? ए कूलर ला ना दाई, पूरा 2000 में लेके लाए हब। आज तो मस्त ठंडा ठंडा कूलर के हवा लेके सोहूं, मजा आ जाही। आई कस रे रोगहा, काकर पैसा ला चोरा के लाए हस रे? वाह, मोला तो बाबू ह दिस वो पैसा कूलर ले बर। ए बेटा किशन, महूं ला सोवाबे का रे? तोर सन महूं ठंडा ठंडा हवा खा लेतेंव कूलर के। का निपोर ला सोवाही तोला? हम निपोर नहीं सोवान तोला। हम बाबू कर ले मना के ले हन पैसा, तेमा तेहा तो पैसा नहीं दे हस निपोरी हमला। त तोर बाबू ला सोवन देबे ते नहीं देवस रे। हाँ, हाँ, मैं कोनो ला सोवन नहीं देवं। मैं एके झन हवा में फरार फरार सुतहूं साले ला। ले दाई, मैं जावत हवं। अब गर्मी लगत हे, कूलर ला चालू करके सोहूँ। हाँ, हाँ, जा ना रे रोगहा, काम बुता ला तियारबे त एक ठन ला माने नहीं। माँ कसम, आज तो ठंडा ठंडा कूलर में सोहूँ रे, मस्त ठंडा ठंडा, कूल कूल। अतका दिन ले सारा ला गरम गरम हवा में सोवत रहेंव, आज तो मस्त ठंडा हवा में सुतहूँ, मजा आ जाही। ए बेटा किशन, आ तो बेटा, छेना लकड़ी ला लाबे रे। ये रोगहा टूरा हा जब ले कूलर लाए हे, तब ले सुतेच रहिथे, एक ठन बात ला माने नहीं। अरे रोगहा, आ तो रे। जुटा नहीं, तोर बर लकड़ी ला धर के आवत हवं मैं। अरे ददा रे, कोन मारथे सारा मन रे? अरे रुक ना वो। काबर मारथस वो? तोर मुर्दा निकालहूँ नहीं ते, छूतहा नहीं तो, तोर कान के पर्दा फूट गे हे का रे? 10 बार हो गे तोला चिल्लावत, सुनाई नहीं देवे का तोला? नहीं दाई, कूलर के आवाज में नहीं सुनावत रहिस वो। जब ले कूलर ला लाए हे रोगहा, तब ले सुतेच रहिथे रोगहा, चूटा।